औरतों पर जुल्म न करें, बच्चियों पर जुल्म न करें, उनकी जबरदस्ती शादी न कराएं, ॿारनि ते जुल्म न कयो, पंहिंजे न्याणियुनि जी जबरदस्ती शादियूं न करायो, उन्हनि जी रज़ा पुछो, उन्हनि सां मशवरो कयो, उन्हनि जी मशवरे खे अहमियत ॾियो। ही अल्लाह ताला उन्हनि खे पैदा कयो आहे, असांखे पैदा कयो आहे। औलाद अव्हांजी मिल्कियत कोन्हे, औलाद अव्हांजी मिल्कियत कोन्हे, औलाद अव्हांजी का जीप कोन्हे, औलाद अव्हांजी का ज़मीन जो टुकड़ो कोन्हे जो अॼु अव्हांजी दिलि चवे थो उनखे तव्हां 5,000 में या 5 लख में विकिणी छॾो। हरगिज़ न, हरगिज़ न, उहे वॾो ज़ुल्म था कनि। पुट जी शादी करायो या न्याणीअ जी, अॼु इक़रार करे उथनि असांजा दोस्त, उन्हनि जी रज़ा पुछंदो, ज़बरदस्ती ऐं ज़ुल्म खां परे रहो। ख़ुशी थींदी कॾहिं दोस्त अचे ख़ुशख़बरी ॿुधाइनि से फलाणे कबीले जो झेड़ो हो, झेड़ो ई ख़तमु थी वियो। अहिड़ो ॾिहाड़ो अचे त उन्हनि खे असां मोहबत जा हार पारायूं, उन्हनि खे ॾिसी दिलि खे सुकून ऐं फ़रहत पहुचे। उमेद आहे त